कि खास दास हो करुणा निधान के एगो बबुआ तनी जयकारी बोलतो उहे कहे के बा कि खास दास हो करुणा निधान के कहिया दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कहिया दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कहिया दर्शन करैब भगवान के खास दास हो राम जी के दरबान के काम कैले के हनुमान जी दरबान चाहिए तबे मालिक से भेंट होई न तो ना होई मालिक ऑफिस में बैठल बड़े आ जाके पूछब कि काजी मलिकार बानी कि ना तो दरबान जी की तहरा दिल में श्रद्धा भक्ति होई तबे तहरा मौका मिली मालिक से दर्शन करे के तो दरबान कही कि ना मालिक तो दिल्ली गई बड़े मीटिंग में मंगर के ही हो मंगर के ही तो कह दी कि मालिक अमेरिका चल गई बड़े ऑफिस में तनी मनी श्रद्धा भाव हुई 2 मिनट में दर्शन हो जाई उहे हनुमान जी है हमार नारदी विधा के सुप्रसिद्ध व्यास बानी हमार गुरु तुल भाई बानी मनीष हलचल भैया के हम स्वागत करब हमारा आशीर्वाद देनी बार बार प्रणाम करब कि खास दास हो करुणा निधान के खास दास हो करुणा निधान के कबल दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कबल दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कहिया दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कहिया दर्शन करैब भगवान के जय जय बजरंग बली जय जय बजरंग बली महावीर सुन दिलवा सुन रे स्वामी तुम ही दूर करो भक्त के बाबा तारा बारे में हम का कही दुनिया कहेला राम दुआरे तुम रखवारे हो तो नया गया बिनु पैसारे तहरा पतिया के जन्म करू के ना धावल गिरी लेके अइल जइसे गेना तहरा पतिया के जन्म करू के ना धावल गिरी लेके अइल जइसे गेना तहरा पतिया के जन्म करू के ना धावल गिरी लेके अइल जइसे गेना तहरा पतिया के जन्म करू के ना धावल गिरी लेके अइल जइसे गेना तोहरा बिना नइखे तहरा बिना नइखे बोलुओ के मान के कि तहरा जय हो जय सुनो भैया ये समय भजन के हमार समाप्त होता कि तहरा बिना नइखे अरे बोलुओ के मान के जय हो तो कहिया दर्शन करैब भगवान के तहरा बिना नइखे बोलुओ के मान के कबले दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कबले दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कबले दर्शन करैब भगवान के खास दास हो करुणा निधान के कबले दर्शन करैब
एक बार प्रेम से बोली बजरंग बली की। अच्छा मुखिया जी के हम बार बार प्रणाम करब, आशीर्वाद के प्रतीक्षा सोनू भैया के माइक